त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप सब? जल्दी जल्दी ज्वाइन करत जाओ संगवारी हो लाइव ला। चैनल में जल्दी जल्दी आओ। दुर्गा, हेलो दीदी, कहाँ थे? हेलो बहनी। तो जल्दी जल्दी ज्वाइन हो संगवारी हो, और नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करत जाओ और सपोर्ट कराओ। पूर्णिमा सीजी ब्लॉग मोर चैनल के नाम है भैया। तो देख ना, कपड़ा सुखाबे और बारिश चालू हो जाथे संगवारी हो, तहन बस दिन भर कपड़ा निकालो धरो, यही वाला काम चलथे, है ना। बारिश चालू हो गई तो ऊपर में कपड़ा लाए गे रहे हूँ। तो खाना हो गया दीदी आपका? कहा अभी नहीं हो हे दुर्गा, नाश्ता करे हो अभी, और खाना 2 बजे असन खाएंगे हमन। और पति देव भूख लगे हे। तो संगवारी हो, जितना नया संगवारी ज्वाइन हो, जोहार करत हो, और जाके मोर चैनल ला सब्सक्राइब करो और देखो ब्लॉग वीडियो। आप कहाँ से हो कहाथे, त मैं हर हव भाई धमतरी छत्तीसगढ़ से। और सीजी ब्लॉग देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब करो आप मन हर, सपोर्ट करो। जल्दी जल्दी ज्वाइन हो जाओ संगवारी हो, लाइक करते जाओ और शेयर भी कर सकत हो आप मन हर। शेयर के भी ऑप्शन हवे, लाइव ला भी शेयर कर सकत हो, शेयर घलक करो, जेकर से ज़्यादा से ज़्यादा संगवारी मन ह ज्वाइन हो जाही, है ना। 12:30 बजे आहूँ कहात रहेंव, तहाँ भी मौसम ला देखेंव, कपड़ा सुखाए गे रहा ऊपर में, सुखाए छोड़, बारिश हो गे हल्का हल्का, फिर निकाले जाए पड़ गे। आधा इसने छोटे बरसात दिन लगथे तहाँ, है ना, फिर कपड़ा निकालो, फिर डालो। संगवारी हो, आज के मिनी ब्लॉग डले हे, देखे हो कि नहीं देखे हो, तेन ला बताओ। तो दुर्गा कतना कतना टाइम, तो बहिनी मैं हर ना अभी मोर वॉच टाइम 15 दिन बस बाकी है, इसे करके ना तीन टाइम लाइव आत हूँ। अभी अतना टाइम आत हूँ और कल 7 बजे भी आए रहे हूँ और रात को 9 बजे भी आए रहे हूँ, तीनों टाइम आए हूँ। और पब्लिश कर दे हूँ, जाके वो देख सकते हो, जान सकते हो भी। संगवारी हो, सीजी ब्लॉग देखे बर जल्दी जल्दी मोर चैनल ला सब्सक्राइब करो और जाके देखो चैनल में वीडियो मन हा पब्लिक हो चुके हवे। आज के मिनी ब्लॉग और शॉर्ट डले हे, जाके देखे हो कि नहीं देखे हो संगवारी हो, आप मन ह तेन ला बताओ, कौन कौन देख रहे हो तेन ला बताओ आप मन, और लाइक करते जाओ भाई, लाइक करो, ज़्यादा से ज़्यादा ज्वाइन हो, ज़्यादा से ज़्यादा गोठियाओ बताओ, लेकिन बने बने गोठियाओ संगवारी हो, कुछ भी मत करना है ना, कुछ भी कमेंट मत करना, जल्दी जल्दी ज्वाइन हो जाओ। ज़्यादा ज़्यादा झन ज्वाइन भी नहीं होत हावे, है ना। तो संगवारी हो, जितना ज्वाइन हो, सीजी ब्लॉग देखे बर, पूर्णिमा सीजी ब्लॉग मोर चैनल के नाम है यूट्यूब में, तो ओला जाके सब्सक्राइब करो। और इंस्टा में अगर रील्स वगैरह देखा तो इंस्टा में भी फॉलो कर लेना, पूर्णिमा गोविंद ब्लॉगर मोर आईडी हरे, इंस्टा आईडी। संगवारी हो, सपोर्ट कराओ, लाइक करते जाओ। एक ही झन के लाइक आहे, लाइक ला बिन बोले करे बर आओ। जल्दी जल्दी गोठियाओ संगवारी हो, कैसे चुप हो गए तुमन यार। शेयर करहू ना तो ज़्यादा से ज़्यादा मन ज्वाइन हो जाही। तो सीमा कहाथे बहुत सुंदर हो आंटी करके, त thank you बेटा। अब आंटी बोला त का बोलूँ मैं? ठीक है, नया ज्वाइन होए होबे सीमा, तो जरूर से जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कर दे, सीजी ब्लॉग, फैमिली ब्लॉग देखे के लिए। मोर चैनल के नाम ऊपर में दिखात होही, पूर्णिमा सीजी ब्लॉग, जरूर से जाके ओला सब्सक्राइब करके इंस्टा में भी फॉलो कर ले। संगवारी हो, लाइक करत जाओ, एक ही झन के लाइक है। आज के ब्लॉग वीडियो कभी बनाते ही नहीं, मतलब कि बनाहूँ करके सोचा था, लेकिन यही लाइव ही आत हूँ तीन बार। कल ही, मतलब कि कल ही स्टार्ट करी हूँ तीन टाइम आए के, तो कल आए हूँ तीन बार। अब देखते हैं आज पॉसिबल होथे कि नहीं। अभी तो मौसम खराब है, तो लाइट वाइट गोल हो जाती है, तो हम मोर में नेट नहीं चले संगवारी हो, लाइट बंद होथे तहन एकर कारण मैं गए हो जात हूँ। जल्दी जल्दी ज्वाइन कराओ आप मन ह जल्दी से, और लाइक भी कराओ भर भर के। संगवारी हो, ज्वाइन करत जाओ जल्दी जल्दी, है ना। तो जोहार नोनी, सब बने बने कहाथे चतुर यादव। हाँ भाई, सब बने बने हे। त तोर हा तो ते हा देखत हस, त कमेंट करत जात हस, बने लागथे भाई, आप मन हा कमेंट करथो त। आदर्श, हाय गुड़िया, कैसे हो और खाना हो गया नोनी? त नहीं होय भाई, अभी खाना नाश्ता बस करे हो। खाना हमन जानथो ना, मैं हा तो बताथो, 2 बजे टाइप की खाथन, मोर पति देव आथे तब, तो अभी नहीं खाए हैं। और संगवारी हो, लाइक करत जाओ और ब्लॉग में जा जाके भी देखे करो भाई आप मन हा, मतलब कि चैनल में ब्लॉग मन ला जाके भी करो, जेन ला देखाव नहीं। और आज के पब्लिश करे हव मिनी ब्लॉग और शॉर्ट, तो कौन कौन देखे हो तेन ला कमेंट में बताओ आप मन हर, कौन कौन देखे हो आज के ला। कौन कौन आज के ब्लॉग वीडियो, शॉर्ट वीडियो देखे हो, तेन ला बताओ। यहाँ पे रख। तो चतुर यादव कहाथे, आज मैं हा कुंदरू सब्जी बनाए हव। अच्छा साग बनाए हस भाई। वैसे तो मोला सब साग बने लागथे, हरा साग सब्जी ह सब बने लागथे। बस लइका मन के जानथो नहीं, घर वाला मन के चुटला रहिथे। तो बस भाई, ये दे खाना बनाते हुए, खाना बन चुके, मतलब कि लाइव आए हव आप मन कना। हाँ, ते ह देखेस ना, तोर तो कमेंट आए भाई, देखे हव ना, तोर कमेंट आए हे, देखे हव। अइसने सब संगवारी मन ह देखतिस ना, सब झन मन भर भर के कमेंट करतिस ना, फिर तो यहाँ पे मुकेश सिन्हा नया ज्वाइन होए लगत हे, सोलंकी दिखात हे, डीएसएफ। हाय, कहाँ से हो? तो मैं हर हव धमतरी छत्तीसगढ़ से भाई, और नया ज्वाइन होए हव तो सीजी ब्लॉग देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेव और जाके देखव। देवेंद्र, का करत हस भाभी बोलत हे, त मैं हर अभी देखत हव भाई, अपन थोड़ा व्यू बढ़ाए के लिए लाइव आए हव। आनंद, ढंग के कमेंट कर, नहीं तो लाइव से हट जा भाई। अगर ज्वाइन होबे तो अच्छा से कमेंट करना है त रहे, और कुछ भी कमेंट करना है त मोर लाइव से हट जा भाई, मैं बार बार बोलत हूँ, ठीक है। तो मुकेश, thank you भाई तारीफ करे के लिए, लेकिन एकर से ज्यादा कुछ भी मत बोलना, वो ज्यादा तारीफ मत बढ़ाना, है ना। नागेश हाय लिखे हे, तो हाय भाई, जल्दी जल्दी लाइक करत जाओ और चैनल में नवा हो त मोर चैनल ला सब्सक्राइब करत जाओ। आनंद, तोला मैं बोल दे हव, है ना भाई, तेहर अगर लाइव में मोर ज्वाइन हस त बने बने कमेंट कर, अउ बने नहीं लागत हे त जा भाई अपन घर, कुछ भी कमेंट मत करत रह। तो संगवारी हो, जितना मोर नया संगवारी मन ज्वाइन हो, तेला जोहार करथव, और जाके मोर चैनल ला सब्सक्राइब करव और जाके देखव डेली के ब्लॉग वीडियो। तो संगवारी हो, चैनल में जाके देखहू तो बहुत सारा वीडियो मन ह पब्लिश हो चुके हे, जाके देखो, सपोर्ट करो। देवेंद्र कहत, का सब्जी भाभी? त आज भांटा के भरता बनाए हव, भरता। अउ आधा ला मोर पतिदेव बनाए, मतलब कि मिलके। तो मुकेश सिन्हा सोलंकी बोलत हे, मैं कश्मीर से लाइव देख रहा हूँ आपकी वीडियो, मतलब कि लाइव में ज्वाइन हुए हैं कश्मीर से। तो बहुत बहुत स्वागत है भाई आप मन के, और सपोर्ट करहू मोर चैनल ला। इतना दूर के मतलब कि ज्वाइन हुए, बहुत अच्छी बात है। और आप मन तो बीएसएफ के, है ना, भी दिखात हवे, तो देश के रक्षा सुरक्षा करे के लिए गे हव। तो अच्छा लगही भाई, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर लिहू और जाके देखहू ब्लॉग वीडियो सीजी के। देवेंद्र कोन गांव से हव बोलत हे, त मैं हर हव धमतरी से हव भाई। तो आदर्श बोलत हे, तो सही बात है, देख ना भाई, बार बार बोले के बावजूद भी ना इतना दिमाग चाट डलथे कि का बताए। नहीं हे लगथे ओकर माँ बहिन तो होही कि नहीं पता मोला, कोई ना कोई तो बहन बोलत होही, ओकरो साथ उसने बदतमीजी करत होही। तो एकन देखो कमलेश ज्वाइन होए हस, कमलेश ते भाई हाय दीदी बोलत हस, त बने बने लिखबे नहीं तो फिर तहूँ आज घेटा बता देथों। तो पतिदेव ज्वाइन हे, तो कुछ भी कमेंट मत करत रहिए। मैं ह तुमन ला बढ़िया भाई भाई कहि के गोठियाथों, तुमन हा कुछ भी। ठीक दीदी कहा दे, हाँ, मैं तो समझा रहे हूँ भाई। तो मुकेश बोलत हे सोलंकी, त thank you भाई। और इतना, मतलब, इतना दूर से आप मन हा देश के रक्षा करे के लिए गे हा और लाइव में ज्वाइन हो, मोला बहुत खुशी लगत हावे। तो सपोर्ट करहू भाई, चैनल में ना जाके देखना, डेली के ब्लॉग वीडियो डले हे, शॉर्ट भी डले हे, और इंस्टा में भी देखत होहू तो इंस्टा में भी फॉलो कर देना, और सपोर्ट कर लेना भाई थोड़ा मोर चैनल ला। यूनिकॉर्न हेलो दी बोलत हे, तो हेलो भाई। आज दुकान नहीं गई तो मैं हर का दुकान जाऊँ कमलेश, कोई दुकान नहीं जाऊँ। तो हिंदी में बात करो ना दीदी, हमको पता नहीं चलता है कहा थे। तो भाई अब ना मैं हर काबर हिंदी नहीं बोलथों, काबर कि मैं छत्तीसगढ़ी में ही ब्लॉगिंग करथों ना, एकर कारण मोर बोले नहीं भात हावे। तो समझ नहीं आत होही, हो सकथे है ना छत्तीसगढ़ी बात हा। प्रीति भी जुड़ गया, हेलो दीदी बोलत हे। संजू नवरंग, हाय दी। कॉमेडी वीडियो, कॉमेडी वीडियो बोलत हे दीदी, तेहा इंस्टाग्राम चलाथस? हाँ भाई, चलाथंव इंस्टाग्राम। तो इंस्टाग्राम चलाथंव मैं हर, मोर इंस्टाग्राम आईडी हे पूर्णिमा गोविंद ब्लॉगर, इंस्टाग्राम आईडी हे। कमलेश हूँ कहा थे। रुपेश कुमार, ते काय करत हस? त भाई, मैं नया नया यूट्यूब में चैनल खोले हूँ, तेकर प्रमोशन करत हावों। तुमन ला बतात हूँ कि जाओ मोर चैनल में और मोर यूट्यूब के फैमिली बनत जाओ, इसी करके। सीमा, thank you aunty, कहा थे तो ठीक है बिट्टू। प्रीति, का सब्जी बनाए दीदी? त मैं हर बनाए हूँ भाटा के भरता। कौन कौन ला पसंद है? रुपेश। तो भाई, अगर अच्छा लगथे सीजी ब्लॉग वीडियो, कोई भी ब्लॉग वीडियो सीजी के अगर देखत घलक होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब करके मोर यूट्यूब के फैमिली बन जहू और सपोर्ट करहू। प्रीति मोला कहाथे, हव बहिनी, ते आ जा, तोला खाए बर हे त। रुपेश घलक मोला। कमलेश, अच्छा नहीं लागे। ठीक है भाई, हाँ, बहुत झन ला पसंद आथे, बहुत झन ला नहीं आए। देसी बॉय सीजी, कौन गांव के हस? हम बोल बता कहा, त मैं हर हंव भाई धमतरी छत्तीसगढ़ के। प्रीति मोला पसंद है, महू ला अच्छा लागथे, मोला हरा सब्जी, हर सब्जी अच्छा लागथे, भाजी वाजी सब्जी। सीमा, का सब्जी बनाए हो? त मैं हर बनाए हो सीमा, भांटा के भरता। रुपेश, हव बिल्कुल। त भाई आदर्श, मतलब कि आदर्श भैया बोलत हावे कि बहुत आगे बढ़ गुड़िया, मैं भगवान से दुआ करहूँ। त thank you भाई। अइसने सबो मोर जितना भाई बहिनी मन ज्वाइन होत हव, तेन मन ह अइसने मोर सपोर्ट करहू ना, त जरूर से आगे बढ़हूँ। और कुछ ही है, मतलब कि ज़्यादा वो नहीं हवे, लेकिन वही है, 15 दिन बस बाकी है, वॉच टाइम कंप्लीट कराना है, ओकरे बस टेंशन है, बाकी ठीक ठाक है मोर चैनल में। आदर्श, ऐसी मस्त खुश रहो मुस्कुराते हुए कहाथे। तो हाँ भाई, मैं हर तो ना खुशी खुशी ज्वाइन होए रखूँ लाइव में, लेकिन यही दे कोई कोई भाई भाई भी बोलत रहे, तिहाँ ले कुछ भी कमेंट डालना चालू कर देथे, ओकरे मारे दिमाग खराब हो जाथे। कॉमेडी वीडियो, मोरो बर सब्जी भेजना दीदी कहाथे। हाँ भाई, चतुर यादव। हाँ, तो भरता तो वैसे ही बनथे ना, अब सबके बनाए के अलग-अलग तरीका रथे। दुर्गा वर्मा, टेंशन मत ले दीदी, हो जाएगा। हाँ बहिनी, हो जाना चाहिए। राजेंद्र प्रसाद, हाय, हाय भाई। सुखलाल कुमार, नया ज्वाइन होए हो भाई आप मन हर सुखलाल, तो जाके मोर चैनल ला सब्सक्राइब करके मोर यूट्यूब के फैमिली बनना। प्रीति पाल तरफ। ते का चीज में फेमस हो जाबे कि प्रीति, फिर से लिख तो। हाँ भाई, मोर भाई मन ज्यादा हो, लेकिन देख ना, बहुत झन भाई मन है ना, एकदम बदतमीजी कर देथे। और भिंडी ला, भिंडी भी बनाथे। राम राम, जय जोहार दीदी लिखे हे गीत, I am गीत कहाथे। तो स्वागत हे भाई, अउ नया ज्वाइन हस त जरूर से जाके मोर चैनल ला सब्सक्राइब करो। अच्छा, हेलो फ्रेंड, हेलो हैप्पी क्रिश। देसी बॉय सीजी कहाथे, चेज भाजी खाथो जी? त खाथन भाई, छत्तीसगढ़ के हरन त खाबो नहीं भाजी पाला ला। खाथन, खाथन। मोला सब्बो भाजी बने लागथे। अउ देखो, मैं फिर अपन किचन में आ गया हूँ। अउ लाइक करत जाओ जल्दी जल्दी से, काबर कि ना अभी ना थोड़कुन खाना चढ़ाना है। तो इही बार आप मन किचन देखे मिल जाथे ना। भावना, जय जोहार। अउ का दीदी? राजा यादव बोलत हे, मैं हर एमपी से हूँ दीदी, जय जोहार, राम राम। त जय जोहार, राम राम भाई। अउ शहडोल से हूँ कहाथे। त thank you भाई। एक झन ब्लॉगर हे जो शहडोल से हेवे, अउ पता नहीं, महू तो एमपी के हरे, एमपी के शहडोल से जानत हो तो। तोर घर के पास कमलेश, कौन से कमलेश साहू, ये नहीं पता मुझे। यशवंत, हेलो भाई, जितना झन मन नया ज्वाइन हुए हैं, जल्दी जल्दी से चैनल सब्सक्राइब करो, जाके देखो सीजी ब्लॉग वीडियो और यहाँ पे लाइक करके जाओ। सिरतोन के चरोटा भाजी, हव भाई, मेहर ना, मतलब कि उहाँ रहत रहेंव ना, त मोर सासू माँ ह लाने, मतलब मोर ईशु के दादी ह चरोटा भाजी, अउ इहाँ मोला नी मिल पात हाबे। भावना, हव ना, देख ना, काबर घर के पास आहूँ कथे दे। पगला गे हे। गलत कमेंट करथे ना, तो संगवारी हो, आप मन मोर जो सपोर्टर संगवारी मन हो, तेन मन है ना, ओमन ला जवाब दे करो, ओमन ला भगाए करो। देखा था सोला। तो जल्दी जल्दी लाइक करत जाओ संगवारी हो, शेयर भी करत जाओ। कमलेश सॉरी कहते है ना, कुछ भी बोले कर, तहाँ बाद में माफी मांगे कर। तो इसने मार खा जाबे कमलेश, मैं नहीं जाने। कुछ भी कमेंट कर दी, तहाँ सॉरी बोल दी। चतुर यादव, कौन टूरा हरे? त एदे देखो, इही कन हावे कमलेश हा, कमलेश साहू हा, ओला अब्बड़ मिले ल भाथे। त मोर बड़े भाई मन घर चल दे कमलेश, तेहा मिले बर तोर फुल स्वागत करही ओमन हर। धमतरी में आ कहात हे। हाँ, चल दो, चल दो, एकर स्वागत करे बर धमतरी में। तो आनंद, तेहा काय लिखथस, तोर कुछ पता रथे? अउ नी आए तो काली भी बोले रहे, हिंदी में टाइप करे कर करके। कुछ भी कमेंट करत रथस, कोकवा असन। हाँ ना। त देख ना दुर्गा, तू ही मन है ना, जितना मोर सब्सक्राइबर संगवारी हो ना, जेन मन मोर भाई बहिनी, जेन मन मोर अच्छा मतलब कि सपोर्ट करथव, तेन मन हा ए कमलेश ला कहाव, जल्दी आ कहाव। प्रिंस चार्मिंग, धमतरी के हव भाई, चतुर यादव। चतुर यादव का, जाओ, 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 जेन जेन ला जाना है ना, त बिलासपुर जाओ, मोर भाई ह रहिथे, तेहा तोर स्वागत ला करही। अच्छा, ओकर बर टूरी घलक खोज देबे, अब्बड़ शौक हे ओला। जल्दी आ, धमतरी आ कहाथे। अब एला मैं हर पूछे हूँ, धमतरी में कौन से मोहल्ला में रहिथस करके, त नी बताइस अपन हा। त प्रिंस चार्मिंग भिलाई में लाइट गुल हो गे हे कहाथे। का हो गे? वाह मंटोरा। केडी भाई, दीदी कहाथे। तो नमस्ते भाई। तो राजा यादव कहाथे, मेहर गर्दाभाटा में रहिथंव, बिलासपुर म करके। आनंद। दुर्गा, कमलेश साहू, आपको बात करने का तमीज नहीं है, तू हट जा। वही तो बोलत हों, नहीं करे ल भाई तो हट जा भाई, बार बार भाई करके बोलत, इहाँ ले हटा के नहीं देखना। हाँ भाई, धमतरी के ही हरव खास। कमलेश, क्या हो गया कहाथे? तो ते इसने बोलबे भाई, तो सब झन के दिमाग खराब होही का? बढ़िया बढ़िया बात करत हे, तो तहू बने बने गोठियाते, तो कुछ भी। हाँ, धमतरी के, मतलब कि नवा गांव में रहिथंव। आनंद, नमस्ते, नमस्ते दीदी कहाथे। त नमस्ते बोलत हस भाई, त तेहा कतना बेर का लिखथस, तो कुछ पता नहीं रहा। बलरामपुर आ बहिनी, केडी भाई कहाथे। हाँ भाई, मौका मिलही त जरूर आबो। कमलेश, क्या बोला हूँ कहाथे। त ते हर मिले ला, ये करे ला, अचानक से मिल जाएंगे तब की बात अलग है। ते त मोल पहचान रहे, मैं तो नहीं पहचान सकूँ, है ना? ते त मोर लाइव में देखत हस का? त अइसने लाइव में काबर बोलत हस मिले ला, त ये करे ला। केडी भाई, घूमने दीदी। हाँ भाई, देखथन, मौका मिलही त जरूर से आबो। अतर गाँव। एन के मंडावी ह कहाथे, कमलेश बर लड़की नहीं मिलत हे दीदी। मैं ह का करंव भाई, नहीं मिलत त धमतरी में एक से एक हे, ओला मिलही नहीं। साहू मन तो एक से एक हवय। मैं तो नहीं जानव कहाथे, त नहीं जानस त कैसे करंव? देखत तो हस का लाइव में। छत्तीसगढ़ में धमतरी से हो भाई। प्रगति। का बोलत हे, देख ना प्रगति ह, तोर घमंड बहुत हे। का बोलत हस प्रगति, देख, काय लिखे देखव, बाकी संगवारी मन ह पढ़व, प्रगति काय लिखे, मोर समझ नहीं आथे। मनीषा सोरी, जय जोहार दीदी, आज हमन धमतरी आ रहे हैं कहाथे। आ बहिनी, स्वागत हे। तो भाई देखत तो हस, लाइव आए हों, गोठ बात करत हों। तो संगवारी हो, जितना नया संगवारी ज्वाइन होए हो, जरूर से जल्दी जल्दी जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कराओ, सीजी ब्लॉग देखे बर, जेन म आप मन ला साड़ी कलेक्शन, ब्लाउज कलेक्शन, डेली के ब्लॉगिंग, मतलब कि फैमिली ब्लॉग है ना, और बहुत कुछ तीज त्योहार वगैरह मनाथन, तेन मन भी आप मन ला देखे मिलही घुमई फिरई के। त जाके मोर चैनल ला जल्दी सब्सक्राइब करो। महेश, मैं हा कवर्धा से, तो स्वागत है भाई मोर चैनल में। देखेस दुर्गा, वो लड़की खोजत हे, ओला खुदे इज्जत करे नहीं आथे। तुही मन दो ओला जवाब भैया। देखेस अभी एक झन वो जुड़े रहिस हे जागृति, तो मोला बोलत रहा है। विशाल हाय बोलत हे। त तोर बहिनी नहीं है भाई, मैं समझ गए हूँ। त मैं ह तोला भाई बोलत हूँ, बहिनी नहीं है तेकर मतलब ते काकरो इज्जत नहीं करबे का? हाँ, ओला मैं बनाए हूँ भाई, कैसे लागत हे? पुष्पेंद्र सिन्हा का भाई बोले हो राखी बांधने आना। हाँ भाई। हाँ दीदी बोलत हस। नहीं तो मजाक भी कुछ कुछ करत रहे, अच्छा लगथे भाई, लेकिन अउ ज्यादा एकदम मतलब कि बने बने अउ कुछ कुछ लिखना चाहिए, काबर कि बाकी झन मन जैसे बात करत हे ना, इसने करते तो दिमाग थोड़ा वो हो जाथे ना, एती तेती वाला बात करते तो अच्छा नहीं लागे। और मैं ह तो भाई ही बोलत हों, तो वो दीदी की लिखत हस, ओला मैं ह कुछ गलत नहीं समझत हूँ, लेकिन बाकी वो एक्स्ट्रा कुछ मत लिख। राजा यादव, मेरे को भी छत्तीसगढ़ी बोलना सिखा दो, कहाथे। त भाई, अब अपन अपन एरिया डहान के रहिथे, तो तेहा तो वहाँ के ह, बिलासपुर के हरव बोलत हस, त बिलासपुर के मन भी तो छत्तीसगढ़ी बोलथे। ओमन तो बहुत अच्छा से प्योर छत्तीसगढ़ी बोलथे। आनंद, रतनपुर। अच्छा, रतनपुर। रतनपुर में मैं ह ना, मतलब, वही बिलासपुर गे रहे, तो रतनपुर भी घूमे हन हमन। अउ दो चार जगह इसने घूमे हन संगवारी हो, जेला तो आप मन ला मोर ब्लॉग वीडियो में देख के का बोलथे, तो देखा तो टीना प्रगति, बाकी संगवारी मन बताओ ते टीना ला कि तोर बात करे के तरीका अजीब है। वो कहा था कैसे अजीब है बहिनी, ले बता के लिया, तोरे सीखूं तहां है, कैसे अजीब है। बाकी संगवारी मन ला तो अजीब नहीं लगत है, आ तोला अजीब लगत है बहिनी, त तेहा जा कहीं हट जा। बात करे के तरीका अजीब है कहा, कैसे अजीब है बता दो। तुही मन बतावेला बात करे के तरीका, इतना प्यार से बात करत, बात करे के तरीका गलत है कहाथे। एखर से प्रगति बाई से सीखे ल पड़ी मोला बात करे के। जाओ दे, कमलेश बुलात हे, मैं सिखाहूँ करके। प्रगति चल दे कमलेश कना धमतरी, सिखा दे कमलेश भाई, उही सिखा, मोला मत सिखा। केडीवाई ड्यूटी के भाई हो। भावना प्रगति, आपको बात समझ नहीं आ रहा है तो सब कुछ भी गलत मत। हाँ, सही बात है ना। देख ना, मैं कहा तो कमलेश कन चल दे, बढ़िया सिखाई, सिखा दे भाई प्रगति ला। तो राजा वो बोलत, राजा बोलत है ना, अच्छा बोल, अच्छा बोला तो भाई, देख ना कैसे बोलथे, कथे एग्रीकल्चर नॉलेज। कहाँ से हो आप? धमतरी से। नहीं तो लड़का मन ह बोलथे तो समझ आथे दुर्गा, लेकिन पता नहीं लड़की मन भी कैसे होता है ना, बहुत एकदम अजीब। त मैं बोलत हों भाई कमलेश, तोर कन भेज देथों, प्रगति ल बुला ले तोर कना, बने तोर सेटिंग भी हो जाही, अउ ओला अच्छा सिखा घलक देबे, काबर कि मोला बात करे नइ आय कहाथे। राजा नेताम, एटीट्यूड है तेरे में बहू, कहा। कोई एटीट्यूड नहीं है भाई, समझेस ना? एटीट्यूड बिल्कुल भी नहीं है मोर में। अउ एकन एटीट्यूड दिखाए बर नहीं आए भैया हो मैं, हाँ। देखत हस, ओकन म लड़े ला आए लगत हे। अउ का बोलत हे, मोला बात करे नहीं आए करके। अभी ते देखते कैसे आ गेस, तोला जब कुछ बोले हों त। कोई भी हो, कुछ भी बोलबे गलत गलत त गुस्सा तहीच हे। देख ना, मोला कहाथे। ते ह जा बहिनी, ते मोर लाइफ से हट जा, मोर दिमाग ला मत चाट दे। तोर जैसे लड़की, अब तोर एटीट्यूड ह दिख गे कना, समझ गे सब झन ला। बताओ बाकी झन मोर संगवारी मन ह, काखर में एटीट्यूड हे तेला। केडी भाई कहाथे मुर्गा खवाहूँ दीदी, जीजा संग आव ना। हाँ ना भाई, आबो, मौका मिलही त जरूर आबो। तब बहिनी ते मोला मत बता ना यार, मैं अजीब से हूँ, त ते अच्छा हस ना, जा ना तौड़ा हाथ, हट मोर लाइफ से। लाइफ is bad, हाय लिखे हे। जा बहिनी ते ह, अपन घर जा बहिनी, प्रगति, खा पी अउ बने खुश रह। नहीं, नहीं। नहीं दे तो बहिनी, लेकिन देख ले, वो लड़की हरे, अउ ओखर में मैं हर हंस के बोलत हूँ, ओकर बावजूद में ओकर देख ले, पागल ला। भावना, पागल है, हाँ, पागल है, अच्छी बहिनी हो। जा बोलत तब भी नहीं जाते, देख ना। सुशीला गोस्वामी व्लॉग्स, हेलो दीदी कहाथे। तो हाय बहन, अगर नया हो, आज अगर फर्स्ट टाइम ज्वाइन होए हो तो मोर चैनल में जरूर से आहू और महू हर देखूँ आप मन के चैनल ला, है ना। सुशीला गोस्वामी व्लॉग बहुत भी नहीं हावे और कुछ भी, कुछ भी लिखत हावे। ना। मैं जानथों बहिनी, मैं ममता सीजी व्लॉग ला भी बहुत जानथों। ते ह खुदे का का बोलत हस, तब मैं बोले भाई। ते ह बोलबे तब तो, देख कोई बोलबे तब तो सुनबे छे। और जैसे बोले के शक्ति रखते हैं, वैसे सुने की भी रखना चाहिए, है ना। द्वारिका नेताम, खैरागढ़ से, खैरागढ़ से तो खैरागढ़ में विनोद भैया मन भी रहिथे। अरे वाह, मस्त, खैरागढ़ से ज्वाइन हो हैं। आनंद कहानी स्टेटस, लाइफ is bad. Durga Manikpuri, हाय दीदी बोलत हे। दुर्गा मानिकपुरी भी ज्वाइन होए और दुर्गा वर्मा भी ज्वाइन होए है ना, दो ही नाम से दो झन हे। अउ तो धमतरी से हूँ भाई मैं, हाँ। त ते मोल, अब देख, वही लिखत हस, ते अजीब हस हो। त ते ह एकदम मोल कत्तेक जानथस प्रगति, ते ये बता मोला, कतना जानथस? आदमी के ना बात करे के तरीका से पता चल जाथे कि कैसे हावे, अतना मस्त, अउ कैसे बात करे जाथे। जांजगीर चांपा अजय लिखा हे। सुशीला गोस्वामी व्लॉग, मैं कवर्धा से हूँ दीदी कहाथे। त स्वागत हे सुशीला तोर मोर सीजी व्लॉग वीडियो में। मोर पूर्णिमा सीजी व्लॉग मोर चैनल के नाम हे, त जरूर से मोर चैनल सब्सक्राइब करो, सपोर्ट कर। मोनिका हाय, विनय हेलो। आनंद कहाथे, मोला समझ नहीं आथे, कमल से बात मत कर। नहीं करत हूँ भाई। लक्ष्मण हाय। दुर्गा दीदी, मैं हट रही हूँ, इन लोग कारण दिमाग खराब हो जाएगा। त ते ह बात कर ना दुर्गा, ओला बोलन दे ना। मोला कोई फरक नहीं पड़े हो, हर सोचे से थोड़ी न होथे, काकरो सोचे से हम बुरा थोड़ी न बन जबो। मैं एमपी से हूँ कहाथे। लक्ष्मण हाय। पुष्पेंद्र, हाय दीदी, मुझे पहचाने कि नहीं? पुष्पेंद्र, नहीं पता, नहीं पहचाने हों। तोर मइके के हरव कथे, कोन हरे मोर मइके के नहीं पता भैया। सौरभ साहू, का करत हस दीदी? बस भाई, ये दे लाइव आए हूँ। लक्ष्मण, हाय। तो आनंद कहाथे, "अइसने बोली हमन ला कुछ समझ नहीं आए।" तो हाँ भाई, ये छत्तीसगढ़ी के, छत्तीसगढ़ी में बोलत हूँ मैं हर। भावना, ले प्रगति, भावना के जवाब ले। पुष्पेंद्र सिन्हा। तब पुष्पेंद्र कहाथे, "मुझे नहीं पहचाने, हम जा रहे हैं।" तब मैं हर कहाँ पहचानूं भाई, मैं हर दिखत हूँ तुमन ला, तुमन मोला नहीं दिखत हो। त प्रगति, ते हा चुपचाप चल दे बहिनी, तोला रिक्वेस्ट करत हूँ, है ना? मोर काम धाम हे कि नहीं हे, वो तोला बताए के जरूरत नहीं। ते जा अपन घर, अपन घर के काम कर। पुष्पेंद्र, हाँ ना, मोला सिखाए चले हे होशियार। तो आनंद बोलत हे, "त भाई तेहर ना मोर ब्लॉग में जा, चैनल में, पूर्णिमा सीजी ब्लॉग चैनल में जा, अउ जाके देखो में, तो मोर पूरा फैमिली के बारे में तोला पता चल जाही, है ना। लाइव में बस ज्वाइन मत होए करो भाई हो, बहिनी हो, मतलब कि सब्सक्राइब करे हो चैनल ला, ता चैनल में जाके देखे करो ब्लॉग वीडियो, मतलब कि सब कुछ डले हे ओमे, है ना, कि कहाँ रहिथौं, कौन कौन हे मोर घर में, ते सब चीज डले रहिथे। तो एकरे कारण तो बोलत हौं सब्सक्राइब करे हव, तो ब्लॉग वीडियो ला जाके देखे करो चैनल में, ऐसे करके। केडी भाई, त ओ मन ह भाई अभी उपास खेलत हावे। त बने हस बहिनी, सुंदर हस प्रगति, त हमन ला दे थोड़ी देबे बहिनी। हाँ, देख ना, दुर्गा बोल बोल के थक गे मोला। सुंदर हूँ कहाथे त दे थोड़ी दिही बहिनी। हमर मन के माँ बाप जैसे रिहिस वैसने हमू मन हावन। काकरो सुंदरता उहे में, अउ तोरो सुंदरता में ज्यादा घमंड ला मत दिखाते, हाँ। D2Y, बहुत दिन बाद D2Y join होए हस तेहर। अउ बने बने फलानिन कहात हव भाई, बने बने। पंचराम जुड़ गे हे, का साग? भांटा के भरता हरे। लान दे बहिनी, डाले दे दे पानी, तहन पी लूँ। तो बहुत फिकर हावे है ना, अब छोटे बहिनी हरस होही छे। D2Y, बहुत दिन बाद, बहुत दिन बाद जुड़े भाई। ते तो ब्लॉग ला भी देखत नहीं होबे जाके, देखना चाहिए ना, एकदम भूल जात हो। भावना एक नंबर लिखे हे, देख, पढ़ो ओला। दुर्गा तहू जवाब दे दे ओला। हाँ बहिनी, हाँ, हम तो बिलई हन भैया, देखूँ का थे। त देखबे भाई ब्लॉग वीडियो मन ला, एक करी मोर वॉच टाइम क्लियर कराए में, मतलब कि वॉच टाइम ला कंप्लीट कराए में मदद कर दो तुमन हा। अउ आज के लाइव में एकदम बाप रे, मैं हर सोचे ही ना, मतलब मैं हर ये सोचा कि जो लड़का मन रहिथे ना, बहुत झन मन, तीन मन ह कुछ कुछ कमेंट करथे, लेकिन यहाँ पे तो एक झन बता, लड़की अच्छा कमेंट करना चालू कर दी। आनंद का भाई बहन के नाम तो बता दे करके, तब वो नाम ला घलक बीच में जाके देख, ताकि मोर व्यू बढ़ी। एकन मत पूछ आनंद, मैं बार बार बोलत हों तहू ला, ओमे जाके देख ब्लॉग में। तो संगवारी हो, जितना भी ज्वाइन होए हो, जल्दी जल्दी से जाओ, चैनल ला सब्सक्राइब कराओ, देखाओ सीजी के ब्लॉग वीडियो। जय जोहार। मुकेश कुमार, कोन गांव के हरस नोनी कहाथे? त मैं हर हरव धमतरी से, धमतरी से। देख कमलेश बतावत हे। हाँ भाई, ते जानत हस त ते बतात हस अपन शहर के ला, है ना। अब बाप रे, टेंशन ले ज्यादा अच्छा है हाँस ले। राना साहू, हेलो दीदी। कैसे भौजी? हाँ, सब बढ़िया है, सब बढ़िया है भाई। त अभी मैं हर कुछु नहीं लगाए हूँ बहिनी, सिंपल से हावों। आहूँ भाई, रायपुर आने वाली हावों। आहूँ, मोर बहिनी के घर हे, बताए हों का? तोर घर कदे कन हे बता दे रहिबे, D2Y। Bhushan, क्या कर रहे हो कहाथे? धमतरी से हूँ भाई, राना साहू। पिंटू साहू, अउ दी सब बढ़िया? हव भाई, सब बढ़िया हे। प्रीति, इंसान मन के सही में सोच ह सुंदर होना चाहिए। चतुर यादव का ड्यूटी में था, बोले चुपके ऑनलाइन। त thank you भाई, अइसने तोरा सन सबो झन सपोर्ट करे लग गे, फिर का बताओं मैं यार। त कमलेश कहाथे रायपुर मोर मामा के घर हे। हाँ, मोर छोटे बहिनी शादी हो गे हे उनचे। खूबचंद निषाद कहाथे। हाँ प्रीति, सही बात बोले हो। हाँ, त सही में बता। ये देख, ए बहिनी मन कैसे होही है ना, खुद एक लड़की है, लड़की के कैसे बोलना है, का बोलना है, खुद ओला पता नहीं है। देख ना, तुहर मन से, तुमन अच्छा अच्छा मोर से बात करो, तब मोर माइंड अच्छा हो जाही। मैं तो ओकर मन के बात ला ध्यान भी नहीं देता हूँ। मोला काबर कि संगवारी हो, ज्वाइन रहना है, मोर काम करना है, अपन दिमाग ला ठीक रखूँ, है ना। जितना नया संगवारी मन ज्वाइन हो, सीजी ब्लॉग देखे बर, पूर्णिमा सीजी ब्लॉग मोर चैनल है, यूट्यूब में जाके सब्सक्राइब करो, जेन मा आप मन ला साड़ी कलेक्शन, ब्लाउज कलेक्शन, डेली के ब्लॉगिंग और छत्तीसगढ़ के पारंपरिक तीज त्योहार मनाथे, तेन ला देखे मिलही मोर ब्लॉग वीडियो में, जाके देखो संगवारी हो, फैमिली ब्लॉग हरे। त तुही मन जवाब दो, भावना, दुर्गा, पूनम साहू। पूनम साहू बोलत कोन गांव के हरस? धमतरी के हरव। सुमन वर्मा भी ज्वाइन हो गया। हाय दी बोलत, हाय सुमन। इंस्टा आईडी है भाई मोर, पूर्णिमा गोविंद ब्लॉगर हरे मोर इंस्टा आईडी। तो मोर इंस्टा आईडी पूर्णिमा गोविंद ब्लॉगर हरे। दुर्गा वर्मा, बाय दीदी कहाथे। ठीक है दुर्गा। सुमन, कहाँ से हो? धमतरी से हौं सुमन। तो संगवारी हो, पंचराम आर्या कहाथे। तो हस्बैंड लाइव ला तो ड्यूटी गे भाई, अभी शाम टाइम जब लाइव आहूँ ना तब लाहूँ मोर पति देव ला, है ना। अब्बड़ सुग्घर लागथे करके। ओम व्लॉग्स, हेलो दीदी बोलत हे, तो हेलो भाई। ओम व्लॉग दिखात हे, तो आप मन भी व्लॉगर हरव का? आप मन भी व्लॉगिंग करथव का? दे तो बोला तो भाई, इसने बोलता हाँ, सीख जब तो हुआ। हाँ भाई, महू सीजी के हरव। हाँ संगवारी हो, प्रीति पाल भी मतलब कि हाँ। सुमन वर्मा, दीदी तोर बच्चा हे। त बहिनी ते अभी तक तो कल के बताए हो का सुमन, जाके ब्लॉग में देखबे करके, त देखे नहीं हस अभी तक, जाके देखबे ना ब्लॉग चैनल में। तो मुकेश सोलंकी जी बोलत हाबे, बीएसएफ से हरे हर। तो खाना खा लिए दीदी? तो नहीं खाए हूँ भाई, अभी खाना नहीं खाई हूँ, अभी खाएंगे थोड़ा लेट से। पिंटू साहू, सुनीता ठीक तो हो जी कहाथे। तो संगवारी हो, का काम करथे ना, तेल ब्लॉग में जाके देखो पूनम। चल दीदी बाय कर, ठीक है भाई, बाय। सुमन वर्मा, तो हाँ हावे बहिनी, जाके देख मोर चैनल में, जाके देख चैनल में। कृष्णा तारक, राम राम दीदी कहाथे, त राम राम भाई। कहाँ से हो तारक, कृष्णा तारक? इलेक्ट्रिकल रिपेयरिंग, हेलो दीदी बोलत हे। हेलो भाई, नया हो तो जरूर से जाके मोर चैनल ला सब्सक्राइब करो। कमलेश साहू, बाय, जय श्री राम। तो बाय, जय श्री राम भाई। और संगवारी हो, जितना नया ऐड हो, जल्दी से जाके मोर चैनल ला सब्सक्राइब करो, सपोर्ट करो संगवारी हो। रुपेश हाय बोलत हे। तो नमस्ते जी, कहा सुनील। तो नमस्ते भाई, नया ज्वाइन होए हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, जाके देखो सीजी ब्लॉग वीडियो। तो पंचराम, अभी गुड आफ्टरनून लगे, कहाँ से नाइट हो गए? तो भाई 1 ईयर कंप्लीट होने वाला है और 15 दिन के टाइम है वॉच टाइम क्लियर कराए बर। आप मन के चैनल वॉच टाइम हो गए का बताओ, मोनेटाइज हो गए का? ठीक है, बाय। कुसुम देवांगन, हेलो। जय सतनाम। सूर्यवंशी। त अच्छा, पंचराम, तो आप मन कहाँ से हो जो आपके यहाँ नाइट हो गए भाई? कहाँ से ज्वाइन हो आप मन? तो यहाँ पे मोर पतिदेव भी ज्वाइन हो गए। हेलो वाइफ बोलत हे, तो हाय पतिदेव जी। अउ बताओ, अब्बड़ दिन ज्वाइन तो रहे होबे, लेकिन कमेंट नहीं करत रहेस, है ना? तोला सब झन हा लाइव में लान लान के कहत रहा है, त रात वाला में आहूँ ना लाइव, तब फिर तहू हा ज्वाइन रहबे, ठीक है? अब एक झन हा अभी एक ना आहे, ते देख ना, कमेंट ला देखे होबे, काम बतात रहा है मोला कि मोला का काम करना है, अब ओकरे ले सीखे लागही मोला, आके सिखाही भैया। हमार घर तो नौकर चाकर है ना, बता दे पतिदेव जी, एकरे कारण खाली टाइम पास बैठे हवे कना। अब मैं ह नहीं करत हूँ, त अपने आप कर लेतिस, अपने बन जातिस नौकर हमार घर के। तो संगवारी हो, जितना लाइव में ज्वाइन हो, जल्दी जल्दी से जाके पूर्णिमा सीजी ब्लॉग मोर चैनल हे, तेन ला सब्सक्राइब करो और जाके देखो डेली के ब्लॉग वीडियो, जेन मा आप मन ला फैमिली ब्लॉग और बहुत कुछ चैनल में देखे ल मिलही, है ना। ब्लाउज कलेक्शन, ब्लाउज के एक से एक डिजाइन देखे ल मिलही संगवारी हो, और साड़ी भी कलेक्शन डालता हूँ, जो रहिथे अपनेच ले डालता हूँ, दूसरा मन के ले डाला संगवारी हो। सिलाई के भी डालता हूँ मैं हर, ये सब चीज आप मन ला देखे ला मिलही मोर चैनल मा। तो संगवारी हो, जितना नया ज्वाइन है, सबके स्वागत करता हूँ लाइव स्ट्रीमिंग में। और जल्दी जल्दी मोर यूट्यूब के फैमिली बनाओ, मोर चैनल के नाम है पूर्णिमा सीजी ब्लॉग, और जाके सपोर्ट करो संगवारी हो, और भर भर के लाइक करो यहाँ पे। तो सबके स्वागत करता हूँ मैं आप मन के, जितना भी नया ज्वाइन होए हो, ते मन मोर यूट्यूब के फैमिली बनते जाओ। और लाइक करो संगवारी हो, भर भर के लाइक करो। भावना कहाँ चले गेस तेहर, गोठियात नहीं हवस। भावना भी चले गे लगथे और दुर्गा भी चले गे। दुर्गा तो चले गे, बाय बोलिस हवय, और भावना भी चल दिस लगथे। मोर पति देव हा चुप्पे हो गे, एक ठन बोलिस हाय बस बोलिस और चुप हो गे। संगवारी हो, ज्यादा से ज्यादा मन ज्वाइन हो, ज्यादा से ज्यादा वॉच टाइम आए, ऐसे टाइप के ज्वाइन हो जाओ आप मन हा। संगवारी हो, पता है, मैं ह ना लाइव ना आए के कारण यही रहिस हे कि देखो कैसे कैसे आदमी मन ज्वाइन होथे और कुछ भी बोलथे, है ना, कुछ जाने ना समझे और कुछ भी, बस मुंह है पटर पटर मार दो। तो संगवारी हो, अउ नया नया जितना ज्वाइन होए हो, जल्दी जल्दी मोर चैनल ला जाओ, सब्सक्राइब कराओ, देखो सीजी ब्लॉग वीडियो, और सपोर्ट करो संगवारी हो मोर चैनल ला, भर भर के लाइक घलक कराओ। और चैनल में जाके देखना संगवारी हो, ब्लॉग वीडियो मन पब्लिश है। अब देखो, अभी जब लाइव आत हूँ ना, जो टाइम मैं बिलासपुर गे हूँ, वो टाइम लाइव ला स्टार्ट भी नहीं करे रही हूँ, है ना। तो अगर आए रहते हो ना, तो आप मन जान डरते हो, है ना, कि का बोलथे, यहीं आए हे घूमे बर, ऐसे करके। लेकिन जेन जेन मन बिलासपुर के हरव ना, तेन मन हा जाके चैनल में जाके देखो, ब्लॉग वीडियो डले हे तेन मन में, तो फिर आप मन ला। भूषण, हाँ भाई, मोर में ना दिखात नहीं रहिस हावे कुछ भी कमेंट ला। और रवि कहत, "और क्या कर रहे भाभी आप?" हा करके, तो मैं हर ये दे भाई लाइव आए हूँ अभी। सुमन वर्मा, त इग्नोर नहीं करे हूँ बहन, मोर में ना दिखाते ही नहीं रहिस हावे, काखरो कमेंट नहीं दिखात रहिस हे। त हाँ दीदी, ते मोर कमेंट ला इग्नोर करत रहे हस, अब कमेंट ला जल्दी से देख। हाँ, इग्नोर नहीं करत हूँ, मतलब कि बतात हूँ ना सुमन, इग्नोर नहीं करत हावों, ओहर ना मतलब कि दिखाते नहीं है मोर में, समझ नहीं आए, एक आध बार ना इसी हो जाथे। का का कमेंट करे हो तो। संगवारी हो, जितना नया ज्वाइन हो, जल्दी जल्दी जाओ, मोर चैनल ला सब्सक्राइब करो। त होथे भाई लाइव, अब देख ना लाइव आए से कितना टेंशन होथे, बहुत टेंशन होथे भाई लाइव आबे त। लड़का मन ला तो उतना नहीं होए, लेकिन हमर लड़की मन ला ना बहुत दिक्कत होथे, एकदम टेंशन। तो संगवारी हो, जाओ सपोर्ट करो मोर चैनल ला, और तो जल्दी जल्दी कमेंट करत जाओ। और कैसे तो मोर में ना कमेंट ह का हो जाथे, रुक जाथे बार बार, निकलात नहीं हावय। आदि सब्सक्राइब करबो त का देबे दीदी, कहाथे। बस संगवारी हो, आप मन ला देखे ल मिलही ब्लॉग वीडियो, ब्लॉग वीडियो देखे ल मिलही। अउ का दे सकूं बहिनी मैं हर, मोर अतना औकात नहीं है कि कोई चीज दे सकूं। सुमन वर्मा, चल ठीक है, बाय कहा। ठीक है, बाय बाय सुमन। लाइक नहीं करे होबे तो लाइक कर ले और जाके देख लेबे चैनल में। ठीक है, बाय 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 बाय। तो चलो संगवारी हो, भूषण बोलो ना दीदी कहाथे, का बोलों भाई। तो संगवारी हो, चलो ऐसे करथों। D2 आए, खाऊं भाई, खाऊं खाना। अभी मोर पति देव आए नहीं है ना, उही ल देखत हूँ। त ओहर आही तहान। त संगवारी हो, सब कोई हा, चलो मेहर ना ए लाइव ला एंड करथंव, है ना। और जितना नया ज्वाइन हो, मोर चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर लेना, पूर्णिमा सीजी ब्लॉग, और जाके देखना सीजी ब्लॉग वीडियो, और सपोर्ट करना, और लाइक करना भर भर के, और बढ़िया बढ़िया से कमेंट करना, कुछ भी कमेंट मत करना, अच्छा अच्छा से कमेंट करना और सपोर्ट करना संगवारी हो, ज़्यादा से ज़्यादा शेयर भी कर देना। और जेन मन ह नया हो तो सब्सक्राइब भी करना। और तो 4000 वॉच टाइम में मोनेटाइज होथे प्रीति, 4000 वॉच टाइम में, 4000 में होता है ना। तो संगवारी हो, चलो मैं हर मिलहूँ शाम को, और लाइक करते जाओ और पब्लिश कर दूँ, देख लेना संगवारी हो, ज्वाइन हो जाना अभी मैं हर। और देखो साहू 1999 ब्लॉग्स अभी जुड़त हे। कतेक टाइम हो गया? बहुत टाइम हो गया भाई, इतना टाइम से लाइव में ज्वाइन हो, खिचिर खिचिर हो गए। और तेहा जाए के बेर में आत हस, सपोर्ट करे के बेर में भाग गए रहे, सब अभी आत हस। हाँ बाय, ठीक है। तो प्रीति कहाथे जाना, अरे सुमन कहाथे जाना करके, तो जात हो ना बहिनी। तो रुक ना, ये ज्वाइन रहिस करके नहीं गे रहे हो, ज्वाइन हो जाथे ना, तो 100-200 ऐसे ता थोड़ा रुके पड़ जाथे। अउ जेन मन ह लाइक नहीं करे हो ना, लाइक करो जल्दी जल्दी से, और जाके देखो ब्लॉग में, ठीक है संगवारी हो, पब्लिश कर दूँ तो भी देख लेना। पायू पटेल, पायल अभी ज्वाइन होथे, हेलो दीदी कहाथे, तो हेलो पायल, तो कैसे इतना लेट से ज्वाइन होत हस तेहर? तो सब्बो झन भर भर के लाइक कर देव, और टाइम हो गए है, ठीक है पायल, शाम टाइम वाला मैं जब लाइव आऊँ ना तब ज्वाइन होबे।